राम राम बेबे सारियां नै, सत श्री अकाल। बात सुनावां बेबे। वे चार पांच जणे थे, घूमण खातर बग्गे। कई दिन घूमे फिरे, अर दो जनानियां उनके गेलो। सारे पीसे मुक माक गए। पहलां कौन इतने पीसे राखे करा था? पैरां के रस्त्यां के थे रस्ते, पैरें चले करा थे, कौन सी बसां चले करा थी। जिस पर थोड़ा बहुत भाड़ा होया करा था, वो चढ़ जे करा था थोड़ी बहुत ही देर। पैसे मुक गए उनके, तो न्यू कहा, "भाई, के करां, पीसे मुक गए का।" न्यू कहा, "भाई, पैदल चलो भी।" पैदल चल दिए। आगे से जाके एक गाम दिख्या। उस गाम में एक जिमीदार हल लग रहा बाहण, अर उसका बाप धोरै बैठ्या, धोरै बैठ्या जे वहाँ भी बग्गे, न्यू कहा, "राम राम जी।" न्यू कहा, "राम राम।" न्यू कहा, "हाँ भाई, कुकर आए?" न्यू कहा, "जी, पाणी पीणा था।" न्यू कहा, "यो देख, पूरा गड़ुआ भरया धरया, पी ल्यो भाई का पाणी का।" वो इतनी देर में उसका छोरा जो हल जोड़ रहा था जिमीदार, वो छोरा का हार्ट अटैक हो गया, मर गया। मर गया जे वो तो ना ऊपर कपड़ा डाह दिया। न्यू कहा, "भाई, थम कौन हो?" न्यू कहा, "जी, न्यू न्यू करके भी म्हारे पै तो किराया मुक गया था, अर म्हानै तो भूख भी लग रही है, काम तो जा करके आए तो भी पाणी पी लिया।" न्यू कहा, "एक काम करो, थम म्हारा घरां चले जाओ, अर उठै मेरी बहू मिलेगी छोरा की, our new कह दे भी हम मेहमान आं, अर उननै तेरा पिताजी नै भेजे हैं, रोटी कर दे, और रोटी बना देगी थारे खातर, रोटी खाइयो।" तो ठीक है जी। वो अपना मन में सोच रहे भी इसका बेटा मर रहा है, इसका आंजू लगने आए, अर म्हानै भेजण लग रहा भी रोटी बनवा के खिलाओ। Our new कहा, "भाई, न्यू कह दियो, दोआं की रोटी आए करे थी खेत में भी, एक की भेज देंगे आज।" न्यू कहा, "ठीक है।" गए जाकर न्यू कहा, "राम राम जी।" न्यू कहा, "राम राम।" न्यू कहा, "जी, रोटियां खातर भेज्या।" न्यू कहा, "आ जाओ, बैठो, मैं रोटी बनाऊँ, खा लियो।" न्यू कहा, "ठीक है।" अपना रोटी लग्गी बनाण, तैयार कर दी, सारां तै रोटी दे दी। न्यू कहा, "जी, तेरा पिताजी नै न्यू कहा था भी एक जणा की रोटी भेजियो, भी दोआं की ना भेजियो आज खेत में।" न्यू कहा, "ठीक है।" चल बग्गे वहाँ, वहाँ बहू नै लग्गे पूछण, न्यू कहा, "जी, उरा कोई कर्जा भी दिया?" न्यू कहा, "हाँ जी, दिया का।" न्यू कहा, "कड़ै सै?" न्यू कहा, "ओ देख, बाणिया दिया, अर उस पै तै ले लियो का।" न्यू कहा, "जी, म्हानै न्यू जाण पछाण का दे देगा?" न्यू कहा, "हाँ, दे देगा का, अपना नाम लिखा जी।" और सच्चे दिल के थे उस गांव में बंदे। न्यू कहा, "अच्छा जी।" अपना नाम लिखा दिया उन्नै तो भाई, न्यू कहा, "ले लिए।" नाम लिखा दिया जो अपना ले लिए, पीसे 500 रुपये दे दिए उन्नै। फेर वो बोल्या एक जणा नै, मैं तो न्यू कह रहा, "भाई," न्यू कहा, "देखे किस तरह का मूर्ख है का।" न्यू कहा, "ले, अपन तो गलत पता लिखा दिया अर 500 रुपये दे दिए का।" न्यू कहा, वो न्यू कहा, "फिर के है दी चौथ के, कौन से अपन पुट्ठी देने हैं?" अर न्यू कहा, "तो लिखा दिया, लिखा दिया, चल अपना किराया में सरा का।" वो एक जणा बोल्या, "ना भाई, न्यू तो नहीं कहा।" न्यू कहा, "इसनै न्यू कहा भाई, हमनै तो के पता गलत पता लिखा दिया होगा।" न्यू कहा, "ना दी चौथ के, न्यू कहना कहा का।" न्यू कहा, "फिर अपने देण का नहीं पीसे?" न्यू कहा, "ना भाई, मैं तो कहूँगा।" न्यू कहा, "लाला जी, तन्नै पीसे दे दिए, के पता म्हानै पता गलत लिखा रखा हो।" न्यू कहा, "अच्छा।" न्यू कहा, "फिर तो थारा बेईमान आ गया भी। एक काम करो, कहा 500 रुपये मन्नै दे दो पुट्ठी।" उन्नै दे दिए 500 रुपये पुट्ठी। वहाँ उसनै लग्गे कहण, न्यू कहा, "भी तन्नै क्यों कहा था, क्यों कहा था, कहा तन्नै?" न्यू कहा, "भाई, मन्नै तो न्यू बताया था।" न्यू कहा, "बता, इब के करांगे?" न्यू उसनै और लग्या पूछण, न्यू कहा, "भाई," न्यू कहा, "इब और भी दिया कोई का पीसे का?" न्यू कहा, "हाँ, देवा तो है।" न्यू कहा, "भी अगले गाम में मिलेगा का, यो गाम छोड़ के अगला गाम है।" न्यू कहा, "इसका लग दियो, इसो मैं तो बण्या होया।" उठै गया, न्यू कहा, "राम राम जी।" न्यू कहा, "राम राम।" न्यू कहा, "जी, धार चाहिए थी।" न्यू कहा, "भाई, ले लो, पता लिखा दो।" उन्नै पता लिखा दिया, पता लिखा दिया अपना, ले लिए 500 रुपये फेर उस पै तै। न्यू कहा, "भाई," न्यू कहा, "दे जियो।" न्यू कहा, "इस जुग में दोगे का अगले में दोगे?" वो बोल्या, एक जणा न्यू कह दे, "अगले जुग में द्यांगे।" न्यू कहा, "जी, अगले जुग में द्यांगे।" न्यू कहा, "ठीक है।" अपना दे दिए 500 रुपये उसनै तो, भी अगले जुग में देगा। आगां सी गया, एक हाली हाल जोड़ रहा, अर वो बळद बैठ गया। बळद बैठ गया, आल ना भावै बळद तो, वो तो आल इसकै डंडे लग रह्या मारण, इतने डंडे मार दिए, इतने डंडे मार दिए, जमी अधमर्या कर दिया बळद। वो बळद नी उठ्या, बळद नी उठ्या जे वो उसकी लगाई पूजा पाठ बहुत करे करै थी, बहुत करे करै थी। वो बोली भी तो उसनै लग रह्या मारण, our new तो मर जागा यो। वा उसके बळद के कान में बोल कै आई, एक बात कह कै आई। बळद उठ लिया जद वो कान में बोली, वो सच्चे दिल तै पूजा पाठ करे करै थी सारी चीजां की। बळद उठ गया, उठ कै हळ लग गया बाहण। अर जो से वहाँ चोर थे, वो पैसे ल्याए थे ठग कै, वहाँ भी देखण लग रहे। न्यू कह ताई, न्यू कह, न्यू कह तन्नै ऐसा के कहा इस बळद के कान में, भी तेरी बात कह तै ये उठ लिया, कहीं इतना बाडण लग रहा था, इतना जब तो ये उठ्या नी। न्यू कह भाई, मन्नै न्यू कहा था इसते, भी तन्नै पिछले जुग का कर्जा देणा इसका, कर्जा देणा का इसका। अर यो 2500 रुपये रह रहे हैं तेरे, इतना तो तन्नै हळ बाहणा पड़ेगा इसका आगे। न्यू कह अच्छा, न्यू कह ये ज्यां तै उठ लिया का। न्यू कह ताई फिर मन्नै भी गलत काम कर रख्या। न्यू कह के? न्यू कह हम भी 500 रुपये ल्याए थे का अगले जुग के कह कै, अर हम तो दे कै आवां। न्यू कह वो थारी मर्जी है भाई। न्यू कह हराम का नहीं खाणा चाहिए, ना चोरी का खाओ, ना हराम का खाओ, अपणी दस नौवां की कमाई का खाओ का। वो न्यू कह आपां नै अगले जुग में देणा नहीं पड़ेगा। जो आपां बाई नै बाई खा रहे हैं नी बेईमाना कर कर कै, वो अपणे हाड्डां में को लिकड़ेगा, कदे लिकड़ जो। यो नहीं है भी वो भगवान देख रहा नहीं, वो सब नै देखै, सब में ध्यान है उसका। वो जो दे है नी, देण जाणै, वो लेण भी जाणै, खोसण भी जाणै, वो मुँह में तै निवाला काढ भी ले। पर किसे का दिल ना दुखाओ, सबका भला करो भी, रब सबका भला करकै मेरा भला फेर करी तो। सबके बच्चे नै ठीक राखै, सब नै ठीक राखै, फेर मन्नै ठीक राखी। आपां क्यों किसे का बुरा मना, आपां नै के मिलेगा? जिसका है वो खा रहा, जिसका नहीं है वो देख रहा। आपां किसे का बुरा क्यों मनाओ? किसे का बुरा नहीं मनाना चाहिए। वो सब अपणे हाड्डां में को लिकड़ेगा। या बात याद राखियो, कदे भी किसे गैल बेईमाना नहीं करना। बेईमाना आपां नै देणा आवेगा। इसो जुग में भुगत ल्यां, अगले में भी भुगतांगे जाकर। के पता कैसी कुंड मिलेगी आपां नै। राम राम भाई।